बधैया की जनमे कन्हैया नु हो। गोकुला में बाजे बधैया की जनमे कन्हैया नु हो। ललना अंगना में गावेली गोतिनिया बिछल बाटे गोनार हो। ललना अंगना में गावेली गोतिनिया बिछल बाटे गोनार हो। हरि पंडित बाबा दुआरे तसगुना विचारे ले हो। पंडित बाबा दुआरे तसगुना विचारे ले हो। ललना जुग जुग जियाई लाले शीस सब ओहर हो। ललना जुग जुग जियाई लाले शीस सब ओहर हो। गोकुला में बाजे बधैया की जनमे कन्हैया नु हो। ललना अंगना में गावेली गोतिनिया बिछल बाटे गोनार हो। ललना अंगना में गावेली गोतिनिया बिछल बाटे गोनार हो। ललना अंगना में गावेली गोतिनिया बिछल बाटे